जय झूलेलाल। मां दिव्या धनवानी तव्हां सभिनि जो मुंहिंजे यूट्यूब चैनल में तहे दिल सां स्वागत थी कयां। हींअर ताईं असां सभिनि सिंधी अखरनि खे लिखणु सिखी वरितो आहे, सभिनि अखरनि जे अॻियां एराब लॻाइणु सिखी वरितो आहे ऐं लफ़्ज़ ठाहिणु बि सिखी वरितो आहे। हाणे असां जुमला ठाहिणु सिखंदासीं, जुमला जेके अंग्रेज़ी में सेंटेंस ऐं हिंदी में वाक्य चवंदा आहिनि। अॼु जी वीडियो में असां नंढा नंढा जुमला ठाहिणु सिखंदासीं ॿिनि लफ़्ज़नि वारा। त हलो शुरू कयूं। सभिनि खां पहिरीं अमर अच। त सभिनि खां पहिरीं अमर, अलफ ज़बर अ, मीम ऐं रे, मीम ज़बर म ऐं रे ज़बर र, अमर। ऐं हुन सां गॾु अलफ ज़बर अ ऐं चे पेश च, अमर अच। ऐं हिन जो मतलब थींदो आहे अमर आओ। हुन खां पोइ सूफ़ वढ। त सूफ़ में सुवाद संदूक वारे स जो इस्तेमाल थींदो। त ही सुवाद, वाव पेश सू ऐं फे पेश फू, सूफ़। ऐं हिन सां गॾु वाव ज़बर व ऐं ढाल ज़ेर ढे, सुवाद वाव पेश सू, फे पेश फू, सूफ़, वाव ज़बर व ऐं ढाल ज़ेर ढी, वढ, सूफ़ वढ। ऐं हिन जो मतलब थींदो आहे सेब या सेवफल काटो। हुन खां पोइ खॾ खोट। त हिन खे लिखूं त खे ज़बर ख ऐं डाल ज़बर ड, खॾ। ऐं हिन सां गॾु खे वाव खो ऐं टे ज़ेर ट, खॾ खोट। ऐं खॾ खोट जो मतलब थींदो आहे खड्डा खोदो। हुन खां पोइ बूटो पोख। हिन खे लिखूं त बे वाव पेश बू ऐं टे वाव टो, बूटो। ऐं हिन खां पोइ पोख, पे वाव पो ऐं खे ज़ेर ख, बूटो पोख। ऐं बूटो पोख जो मतलब थींदो आहे पौधा रोपो या पौधा लगाओ। हुन खां पोइ ढगो बध। सभिनि खां पहिरीं ढगो लिखूं त ढाल ज़बर ढ, गाफ वाव गो, ढगो। हुन खां पोइ ब ऐं ध, बे ज़बर ब, धाल पेश ध, ढगो बध। ऐं ढगो बध जो मतलब थींदो आहे बैल बांधो। वरी ॾिसूं त अमर अच, सूफ़ वढ, खॾ खोट, बूटो पोख, ढगो बध। हुन खां पोइ ॿिया ही ॾिसो राम अच,
त सभिनि खां पहिरीं रे अलफ रा, में ज़बर म राम, अलफ ज़बर अ, चे पेश च, राम अच, मतलब राम आओ। हुन खां पोइ सीटी वजाए, तो सभिनि खां पहिरीं सीटी सीन ये ज़ेर सी, टे ये ज़ेर टी, सीटी, ऐं हिन सां गॾु वजाए वाव ज़बर व, ये अलफ जा ऐं अंदरो ज़ेर ई, वजाई। हाणे हिन में ॾिसो त अंदरे जो इस्तेमाल तो थिए, छो कि आखिर में जो आयो आहे त हिन लाइ अंदरे या हमजे जो इस्तेमाल तो थिए। सीटी वजाई, ऐं हिन जो मतलब थींदो आहे सीटी वजाओ। हुन खां पोइ बेर खा, त सभिनि खां पहिरीं बेर, बे ये रे, बे ये बे ऐं रे ज़बर र, बेर, खे अलफ खा ऐं अंदरे पेश उ, बेर खा, ऐं हिन जो मतलब थींदो आहे बेर खाओ। हुन खां पोइ दुइल वजाए, सभिनि खां पहिरीं दुइल, दाल पेश दु, हे ज़बर ही ऐं लाम पेश लू, दुइल वजाए वाव ज़बर व, ये अलफ जा ऐं अंदरे ज़ेर ई, दुइल वजाए, ऐं हिन जो मतलब थींदो आहे ढोलक वजाओ। हुन खां पोइ फुल्का पचाए, फे पेश पु, लाम ज़ेर ली ऐं काफ अलफ का, फुल्का, हिन सां गॾु पे चे अलफ चा ऐं अंदरो ज़ेर ई, फुल्का पचाए, ऐं फुल्का पचाए जो मतलब थींदो आहे रोटी बनाओ या रोटी पकाओ। त ही थी वियो राम अच, सीटी वजाए, बेर खा, दुहिल वजाए, फुल्का पचाए। अॼु असां कुझु नंढा जुमला ठाहिण सिखिया। हाणे हिते बोर्ड ते मां कुझु नंढा सिंधी जुमला लिखिया आहिनि। तव्हां सभु हिननि खे अरबी सिंधी में लिखण जी कोशिश कजो, हिन जो अभ्यास कजो। तव्हांखे हिन में काई बि ॾुखियाई थी त मूंखे कमेंट सेक्शन में ॿुधाइजो। तव्हांखे इहो वीडियो सुठो लॻियो हुजे त हिन खे लाइक ऐं शेयर कजो ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कजो। सब्सक्रिप्शन जो जेको बटन आहे हुन जे पासे में हिकु बेल आइकन आहे। तव्हां सभु हुन खे दॿाईंदा न त तव्हांखे मुंहिंजा सभु वीडियोस विझंदे साणे मिली वेंदा, त तव्हां सभु हुन खे दॿाए छॾिजो। हाणे असां गॾिजंदासीं अॻिले वीडियो में।
जय झूलेलाल।